इथे का करत राहिले हा? छो ना बाबूजी। चट्टा नालायक बेशरम। अगर आज के बाद ऐसा कैले नू तो दोनों आंख निकाल ले। चल फट फट चट्टा। और एक बात और, थाना में एगो फोन आवत रहे, ओकरा के कुल यहाँ के एक्टिविटी के पता बा, यहाँ का हो रहल बा, कब हो रहल बा। तो पता कर केकर फोन आ कहां से फोन आवता। आज जैसे ही पता चले ना हमरा के फोन कर। हाँ? काहे? हम विक्रम के बड़ भाई हैं। आई सब काम करे में ना हम सक्षम बानी। बस खाली चुप रही ले, बुझाइल? ला रख ला। ठीक ठीक बा, ठीक बा। एजी एजी का सोचता नी? कुछ ना सुनीता, बस गंगा के शादी के बारे में सोचत रहनी। तारा पता बा भौजी के मरला के बाद गंगा अपना बाप के कोरा में नहीं खेलस, वो हमरा कोरा में खेल ले बिया। अपना कान्हा पे बैठा के ओकरा गांव घुमौले बानी। ओकरा तनिको दुखी देखे ले न सुनीता, हमर करेजा फाट जाला। रहुआ सही कहा तानी जी। एगो बेटा अभय पैदा भइल, बाकी गंगा के राते भर में कबू बेटी की कमी ना महसूस भइल। बस ओकर शादी अच्छा से हो जाए ताकि ओकर सारा दुख और अकेलापन खत्म हो जाए। ये बेरी कोनो गड़बड़ ना होके, हम तो भगवान से बस ये मनावत आनी। का देखत रहा तू?
इली मालिक। रख। अरे कहाँ चल दला सवेरे सवेरे हो? अरे जिया जी कुंदन आज रिहा होता रहा ना, उनके के लावे जाता नहीं। अरे हाँ, हम तो भुलाइए कोई नहीं। अच्छा सुनो, अजय के भी साथे ले ले जाइयो। हाँ वो तो साथ ही जाता नहीं। हाँ बहुत बढ़िया। हाँ अजय से कह दियो कि ध्यान रखिए रास्ता में कोनो तकलीफ ना होके के चाहिए। हाँ ठीक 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 बजा। बा। ए ए सुनो सुनो दीदी कुंदन भैया आए वाला बाड़े। सुना सुना वो आ रहा है, देखा? Hey. आवा हमार शेर आवा, स्वागतम। अपन भाषा में मनोरंजन खातिर डाउनलोड और सब्सक्राइब करी चौपाल।